संगवारी हो, पराठा के बोहनी हो गे, खाए नहीं हन भाई, मतलब एक पीस बन गे हे। ये देख सकत हो, मैं सेंकत रहे हूँ, तेन उठे हूँ। ओ, लुट्टू मत बना पगली। संगवारी हो, बिहनिया बेरा के राम राम, जय जोहार, आप मन के स्वागत हे हमर आज के नया व्लॉग में। तो अभी हमन गंडई आए हन, सब्जी मंडी आए रहे हन सब्जी ले बर। तो यहाँ पास रुके हन, यहाँ स्वेटर वगैरह भाई देखत हे, ये देख सकत हो, सब्जी वगैरह लेके जावत हन। ज़्यादा सब्जी नहीं है भाई, एकर बारे में डिटेल में बताबो। यहाँ थे सस्ता मिलथे कि सुने हन, देखा, हाँ, इसन हवय कहात ना। फुल में है, फुल में। ते फुल ताय तो वो। हाफ है, हाफ। अरे हाफ है। का का रेट है भैया, कुछ बताबे का? अलग अलग रेट के भैया, 750, 550 के, 1050 जैसे। ऐसे का? माल मन बने रहिथे नहीं? काबर कि कई झन के कहना रहिथे कि रोड में लगाथे ते मन हा सस्ता रहिथे, मतलब ज़्यादा कंपनी वाला नहीं रहा है, ज़्यादा दिन टिके नहीं। ना भैया, सब ब्रांडेड रहते हैं, इसमें वाले नहीं सब। ठीक, ठीक। सब बढ़िया रही। यहाँ खरीद नहीं, सब बाहर के खरीद। बाहर कहाँ से लाते हो आप? सब पंजाब से आते हैं। पंजाब से माल आता है, ठीक। कौन सा है 750 वाला? ऐसा? 750 का ऑफ वाइट का पीस है। अच्छा, 750 से 1050। ठीक, चलो ठीक। संग थोड़ा फिर आलू प्याज लेथे नहीं, तो कम भाव कर देथन भैया। 50 के 30। संगवारी हो, ये मेर थोड़ा से मोल भाव करके लेवत हन, 350 में स्वेटर ले हे, हाफ वाला, कलर दूसरा है, ये देख सकते हो इसने टाइप के, ये हाफ में। 350। दऊँ का मैं पैसा दऊँ? लेन मैं दे, हवय के धरे त दे दे। ठीक। संगवारी हो, जैसे आप मन क्वालिटी अब पता नहीं मोला कैसे रहिथे, पर बहुत मतलब ये जग के ले नहीं हो, मगर मैं पहिने हूँ तेला देखात। ये मैं पहिने हूँ, ये काही नहीं है भाई, हल्का फुल्का है। और दुकान में ले हूँ धमधा में, मोला पड़े 900 रुपया खरे। और जेन हिसाब से मैं यहाँ टंगाए देखत हूँ, तो मोर ले अच्छा अच्छा लगत भाई, जतका भी ऊपर के दिखत नहीं मन, बेहतरीन लगत, मोटा लगत है, डिजाइन में लगत, वहाँ दे दू ठन जेब है ऊपर में, मतलब अच्छा अच्छा लगत। और 700 रुपये से 1000 तक बतावत है, वो ले दे के आप मन जानत हो कि रेट तो वो बताए के कम ज़्यादा हो सकथे, एला 450 बताइस हे, और हमन 350 ज़्यादा मांगेच नहीं हन, काबर कि हमर संगवारी बोल 300 में ले रहे हूँ बोलथे ना, वो 300 में ले रहे हूँ किथे, त हमन यही जगह हन। तो जेन भी है, जैसे काम चलाऊ ठीक है, अब पहिने के बाद ज़्यादा समझ आही, मगर सस्ता बढ़िया मिल सकत है। कहे के मतलब ये है, तो हमन अभी हवन गंडई में, सामने में गंडई थाना है, गंडई चौक है, गंडई के बस स्टैंड है, और ये पास है खैरागढ़ रोड है, सामने में मंडी है। तो हाँ, आप मन आहू त ले सकते हो, मगर मोला अखरत है, यहाँ लेना रहिस मोला ना। हाँ, 900 खरे ना जी? और हल्का है। हल्का है, वो मन भी अगर 900, 1000 रुपये, 3000 रुपये भी की त कोई घाटा नहीं, काबर एकर से मोटा है। मोटा है, उहिल महू। बहुत अच्छा है। हाँ, महू लइका मन बर तक एकदम सुंदर सुंदर है। लेके जान जी, काकी बर लेके जाए, काकी टोपी। लेवा गे गा ओखर बर। वो घर में नहीं लगाए टोपी ओपी ना। तो ठीक है संगवारी हो, अभी हमन जाबो झोला ले बर जाबो, काबर कि हमन कोचिया आदमी हन, कोचिया मन ला ना सब्जी बेचन त झोला उला के जरूरत है रिसने वाला। ये तो हमर मैडम बनाए भूरी है झोला ला मशीन में, वो मशीन खराब हो गए का आदमी के। तो दू तीन ठो झोला एकरो बर लेना है, दू तीन ठन मोरो बर लेना है, फिर ओखर बाद यहाँ से निकलबो। अभी संगवारी हो 11 बज के 2 मिनट हो हे, मंडी ल मैं आ गे हूँ और अभी मैं हा बोझा, बोझा बोलथन हमन अपन मरारी भाषा में, लेगे ला हन। अउ आप मन ला देखात हूँ, आज हमर यहाँ तीन क्वालिटी के सेमी मिलही। अउ आप मन कमेंट करके ये बताओ कि आप मन ला कौन सा वाला सेमी पसंद है। तभी पहली मैं बतात हूँ, अभी ये में ये डाले रहिस ना का खातू डला गे हे, पहला खातू। ये हमर गेहूँ है, अच्छा लगत भाई। ये दे देख सकथो, पूरा जाम गे हे खातू, पहला खाद मतलब डला गे हे में, एक नंबर है। सेमी के बात करन तो, ओ हो हो हो, पहली सेमी तो ये है चपटा वाला, ये भी मोर फेवरेट है, हमर फेवरेट है। और ये करीब 10 से 12 किलो है, 12 किलो के आसपास है। और 4-5 किलो है बिक गे भाई, कोई कोई आए रहिस घर से ले गए। ओखर बाद अब ये वाला जेन सेमी है ना, बहुत झन जानत हो, अभी चालू होवत हे। बीजा वाला, जेला देसी बटराली किथन, ये वाला सेमी अभी मार्केट में हमर पहली हे। अउ ये लगभग 5 किलो होही भाई। ये दे। नहीं, कुछ बांधे नहीं लगे। तो ये हे बटराली सेमी हे, ये पसंद हे आप मन ला कि यह चेपटी सेमी पसंद हे? अउ येला बाम्बी, हमर तरफ एला बाम्बी बोलथन, देसी। एखर भी ना मार्केट में अभी डिमांड अच्छा रही। दूसर सेमी 40 बिकही ते 60 रुपया, 80 रुपया भी बिक जाही नया नया में। तो ये भी करीब 4 किलो के आसपास होही, काबर ये हल्का रहिथे। हल्का है। हाँ, हल्का रहिथे, 4 किलो के आसपास हे। अउ एक नंबर हे, मस्त। पहला हे, मतलब हमर बाजार ये अउ ये, अउ अगला बाजार के डबल हो जाही दोनों नगा। अगला बाजार के डबल हो जाही, 10-10 किलो निकल जाही, ज़्यादा नहीं है भाई। यही पेड़ मन हरे, बता रहे ना आप मन ला कि देसी वाला सेमी हे के, ये वाला तो अभी फिर से बुधवार को तोड़बो, 20 किलो निकल जाही ना वो। अब एखर रेट संगवारी हो डाउन हो गए, अब रेट रही ये सेमी के रही, तो एला कोशिश करबो 40 रुपया बेचबो, अउ एला 80 रुपया कोशिश करबो, 20 रुपया पाव बाजार के हिसाब से भाई। अउ अगला बाजार के ये आज ही कमा, अगला बाजार के मोर प्याज भाजी हे बेचे के लायक हो जाही, पालक भाजी भी हो जाही। मेथी नहीं होय हो, छिदा गे ना। ठीक, तो संगवारी हो, ये सब ला धर के अभी चल मा, ये हमें लेगन ला, झोला ला, तो घर लेगथन, नाश्ता वगैरह करथन, घर में खाना वगैरह खाथन, तो आप मन ला मिलबो बाद में। जैसे भी है, बने रहो आप मन हमर साथ में। अभी संगवारी हो, 8 बजे में 20 मिनट बाकी है। वो हमर घर के हाल चाल आप मन ला देखावत हूँ, का होवत हमर घर में। महतारी बेटा मन चंदन अउ एखर मम्मी के मन का कहास पता है? ये मन चंदन अपन मम्मी ल का कहाथे, "क्रिस का गाना सुनेगा?" हैं? "क्रिस का गाना सुनेगा? तू सुनेगा क्या?" हाँ, कहाथे तो काय कहाथे? हाँ। कैसे कहाथे? "दिल दिया" कहाथे। अब ये हाथ ला कहाथे, "दिल लिया।" सीख रहा है बेटा तू, हैं? गधा आहा देख, पाछू डहन पूरा कामे लेटे रहेस। खड़े रहिसे। ले चंदन, ले, ले तो। लेना, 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 लेना। सब देखी कैसे दे। काय ये है, ज्यादा देखे नहीं, एगो बेर नहीं देखा न, अभी देखिस ना मोर मोबाइल में, तभे ये करिस, नहीं तो मोबाइल ज्यादा नहीं पकड़ा। मोबाइल नहीं पकड़ा न, देखे तक नहीं। अच्छा नहीं था। हाँ, तो हम अब पॉइंट में आथन संगवारी हो। तो अभी हमर घर बनत हे पराठा। का बनात हे? आलू के पराठा बनही, तैयारी चलत हे। दे आलू ल उबाले हे, तेला नमक, मिर्ची, धनिया वगैरह मिलावत हे। पिसान सना गे हे, अउ ये सिर्फ मोर अउ मोर। चंदन अउ मोर बर बनत हे। भूरी नहीं खाऊं किथे, अउ अपन मन बर भात रांध रहे हे ना। साग बन गे हे, दाल बन गे। साग बने हे हमर घर आज। व्हाइट वाला भांटा, जेन ह हमर काली के बाजार के बचे हे। चंदन के फेवरेट है। हाँ चंदन, तोर फेवरेट है बेटा। अरे, अरे, तो ठीक है संगवारी हो, चल जल्दी करना, टाइम होवत हे। नहीं। ये मसलावत नहीं है। हाँ, ये है ना, एक आठ ठन आलू है, नया आलू है ना संगवारी हो, तो मैं सोचे हूँ कि कच्चा भी रहिथे ना, तेकर वजह से। नया आलू में कुछ स्वाद आही, ऐसे कि ना मैं हाँ ये सब डमफांग कराए हूँ। तो तावा तो रेडी है, अब बेली भूरी है, एक तरफ ले मैं सेंकत जाहूँ कि अकेला हो जाही। एमे ना मोर कोई हाथ नहीं रहिसे, मगर वो धीरे धीरे हाथ ला बढ़ाए पड़ गे। डील तो ये होय रहिसे भूरी ल कहे रहे मैं हाँ खुद कि मैं बनाहा। मोर बर खाना मत बनाबे। मोर बर खाना वाना मत बनाबे, मैं अपन बर आलू पराठा बनाहूँ, तो कुछ करे के जरूरत नहीं है कि हिसाब। एकदम एक लाइन में। और जैसे आलू ला धो के लइसे, ततका बेर के मोर हाथ बटे के चालू हे। आलू ला गैस में मिही बनाहूँ, कुकर में डाल के दे, इसने वहाँ बांगा में उबालूँ, इसे कहा दिस कढ़ाई वगैरह में, तो दे में हाँ उबाल देथों कुकर में कि तब ले मतलब फंसा दे हूँ। तब ले फंसे हो ते फंसे। मस्त धो के लाए हूँ मैं आलू ला, गंजी में रखे ल जात रहे हूँ। अबे का के दे दे, मैं जल्दी हे कर देता हूँ कुकर में। चल भाई, अच्छी बात है। अब ओखर बाद ये दे सब ला करत हे, तब वो होत गे, खाना त बन गे। माँ हाँ वैसे भी आज हमर गाँव में का दसगात। दसगात रहे, हाँ, मतलब खाना खा ल गे रहिसे। तो बाबू दाई, वो मतलब तीन झन बर खाना बने हे। अउ ये मोर अउ बाबू अउ दाई बर। दाई बर, हमर दादी बर। तो ज़्यादा मतलब खाना नहीं बने, तो जल्दी बन गे, नहीं भूरी? हाँ। तो अभी फटाक से दोनों कोई मिल के बनाबो ना, तो हाथ बटान लगहूँ भाई। तो बने रहो आप मन, बने के समय देखाबो कैसे बनथे, का है टेस्ट। अभी थोड़ा से रखथन। मम्मी तो साफ। संगवारी हो, पराठा के बोहनी हो गे, खाए नहीं हन भाई, मतलब एक पीस बन गे हे। ये देख सकता हो, मैं सेंकत रहे हूँ, तेन उठे हूँ। मैं सेंकत हूँ, मैं सेंकत। हो, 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 हो। लुट्टू मत बना पगली। ये देख सकता हो, मस्त आलू दिखत हे दे। अउ जतके ज्यादा आलू डालबे ना संगवारी हो, ओतके मिठाथे। ले मैं एला बताए हूँ, ओखर सेती आलू ल ज्यादा सनवाए हूँ। तै कटोरी धर के बैठ गे रहेस बेटा, वो देखो कटोरा धर के बैठे हे चंदू पटेल हा। तो संगवारी हो, ये हे आलू के पराठा। कोन कोन ला पसंद हे, आप मन कमेंट करके बताओ। आप मन ला। हाँ, हमर घर तो एदे बनत हे, मोर पसंद के बनत हे, वैसे कोनो ल पसंद नहीं हे। भूरी ल त खैर पूड़ी ना तो पूड़ी, तेलहा फूलहा एला पसंद नहीं हे। तभी ये सुखड़ी ठीक हे, अब आगे हे। लाइन में आगे। लाइन, लाइन में आगे। पहली आप मन नहीं देखे हो, नहीं हे, वो व्लॉगेश अभी व्लॉग नहीं बनात रहे हन शुरू में, तो बहुत पतली रहे हम। बहुत पतली रही शादी के पहली और शादी के बाद भी। अभी 2 साल होए, मतलब थोड़ा से नहीं, अब काय कि हेल्थ आए कहास या कहीं का सब, वो आदमी है, कोई भी होए, पहली जैसे नहीं रहे, जैसे जैसे उमर ह बढ़त जाथे, ह ओकर अनुरूप मतलब आदमी ढलत जाथे। तो फाइनली हमर यहाँ पराठा बनत हे, पराठा खाबो। अउ का कहत रहे हूँ आप मन ला, काली जुआर एक ठो गलती करिस हे भूरी ह, जब कल शनिवार ही संगवारी हो, आज इतवार हे। कल हम ह वीडियो बना के आए रहेन गंडई मंडी ले, कुछ बारी से वीडियो बना रहेन, कल अपलोड करबो कि भाई, मतलब, तो का होइस, कल वीडियो नहीं डाले रहेन ना, हमन एको ठो वीडियो नहीं डालिस। हाँ। भूरी ल केहेंव, मतलब, वीडियो बनात रहेंव, मगर ऑन करे बर भुला गे रहेंव। जेन मैं सब्जी बाजार जाए बर जोरत रहेंव, गाड़ी पैक करेंव ना, ओखर वीडियो बनिस हे। अब कैसे वीडियो बनाए हे, कैमरा ऑन नहीं है कि वैसे, मतलब, बना डरिस, अउ एंड भी कर डरिस। अब रात को देखता हूँ, एडिटिंग करना है मोला, अउ वीडियो ला अपलोड करूँ कहिके, तो वीडियोच नहीं है। तब पता चलिस कि ये हा ऑन नहीं करे रहिस हे। तो ये जेन वीडियो अभी जेन हम पराठा में ले बनाए ना, वही कल वाला पार्ट में जोड़बो। और वीडियो कैसे लगिस आप मन कमेंट करके करके बताओ। वीडियो अच्छा लगिस तो वीडियो लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब करो, और फिर मिलबो आप मन ला जोर से बोल। नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। और बाकी बच्चा पार्टी मन आप मन ला नहीं दिखत होही, अंदर तरफ हे जाड़ में टीवी देखत।